मम्मी जी, ऐसे हिला से नहीं हो। तो कैसे मैं ऐसे धरो, ऐसे। ओ, ऐसे धरते। अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है। अली, अली, कस अली। रे बाई, ते देवर के ते पैर दबात हस। Baby, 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 हाँ? अबे, बे, बे, बे। अभी, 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 अभी। धन हे भगवान, ये बेटा मन कहाँ किंदरत हे, का करत हे? सबके धान पान बोआ गे, अउ मोर खेती ह परे हे। ये गा, ये बाबू, ए, काय दाई? दुनिया भर के धान जाम गे बेटा, हमार ह नइ बे। पानी बादर कइसना हे, खेत म कतका पानी देख के आ जाते, नांगर बखर ल लेग देते, खेत ल बोआ देते, त तोर खाली किंदरई चे बेटा, एती लेती। ते सही बात ला कहत हस दाई, हाँ। सबके धान पान मन बोआ गे हे, अउ हमर दू ठन खेत हे, हाँ। पानी माड़िस ते नी माड़िस खेत में, हाँ। धान बोए के लिए खेत नइ हे, महूँ देखे सुने बर अभी तक ले नइ गे हँव दाई। नइ गे हे, तब उही ल त कहत हँव बेटा, तोला त किंदरई ले फुरसत नइ मिले गा। का करबे? त अइसे करना दाई, आज मैं ह खेत खार ला देखे सुने बर चल देथों, खेत खार ला घूम फिर के आ जाहूँ, धान बोए के लिए खेत नहीं तेला, आय? हाँ। मैं जात हँव खेत डहर। ले जा त बेटा, जा। अब बहू हवे नवा नेवरिया बहू ये, हाँ। शहर के बहू ये दाई, हाँ। काम बूता ल देख के अपन सिखाबे, पढ़ाबे, लिखाबे, तभे त बनही दाई, हाँ, काबर हाँ। शहरिया बहू ला हँव। हाँ। ताय, त सब काम बूता ल ओला सौंप साँप देबे, अउ महूँ ह काम धाम में निकलत हँव। अउ छोटे भाई ल का कहिथस दाई, छोटे भाई तो ओकर तो दिमागे नहीं बेटा, काय करबे गा? तीती पाथे, तीती घुमई फिरई जादा रहिथे। घुमई फिरई। है ना? त मैं जात हँव दाई खेत डहर, आय? ते बहू ल बता देबे, काय साग पान रांधही, घर के काय काम बूता ल करबे, चिल्लाक मत कहिबे दाई, हाँ। नेवरिया, नेवरिया बहू आय, शहर ले आय हे, हाँ। जादा तंग ल देखही नहीं हमर, हाँ। ते भगा वगा जाही, बढ़िया अपने बेटा बहू संभाल के ते बातचीत ल कर लेबे आय, हाँ, त मैं खेत डहर निकलत दाई आय, ले मैं जात हँव दाई। ये का हो गे, ये बेटा कतेक मोहनी हो गे, काली बहू लानिस हे ओकरे पक्ष म हो गे, अब बेटा उठ के रेंग दिस, अब बहू ह अभी सुते हे, ये वो, ये नहीं, नहीं उठे तो। अउ आना वो कहाँ सुते हस बेटा, ओती गए। अउ ते सुते हस गई, कतका बेर ले सुतबे तो। तोला काम बूता नहीं लगे वो? क्या हो गए? क्या हुआ मम्मी? क्या हो गए? तो घर के बाहर ना बटोरना, बर्तन मांजना, अउ कुछ करे बर नहीं है वो। क्या? क्या? बर्तन झाड़ू नहीं लगाना है? बर्तन झाड़ू? बर्तन साफ करना है, घर में झाड़ू लगाना है। हमारे यहाँ तो बाई आती थी बर्तन वर्तन साफ करने के लिए, हम लोग नहीं करते थे। तो नहीं करते तो कैसे करना? हमारे घर करबे नहीं, कौन करही? मैं नहीं करूँगी मॉम, मेरे को अच्छा नहीं लगता। अच्छा नहीं, झाड़ू लगा, चल झाड़ू है, वो बर्तन है, बर्तन साफ कर। एक काम करो ना मम्मी, वो आपके यहाँ एक जने लड़की है ना, आपकी बेटी, उसी को बना लो ना काम वाली बाई। वैसे भी तू ऐसी है काली टाइप की, मेरे को बिल्कुल पसंद। काम करेगा तो तुम खटिया में सोएगा? नहीं, ऐसा कुछ तो तुम काम करेगी कह के तो लान था नहीं से, तोला दर्पण में देखबो कहिके लाने हन। तो मैं भी करूंगी ना। तो मैं ना खाना बना दूंगी और खाने में ना दाल बस बनाऊंगी, ठीक है? दाल बना, झाड़ू लगा, बर्तन साफ कर, सब बूता कर। नहीं दाई, नहीं, हम नहीं सोएगा, तू सोएगा। मैं का सोहाँ, तोला तो बूता करे कहात हँव, चूल्हा लीपबे, बर्तन मांजबे, झाड़ू लगाबे। लीपबे? तो चूल्हा ले से लीपबे नहीं है? ए लिपाई ह का होथे दाई? चाल तो वो घर लिपनी ना हो चल। नहीं मम्मी, ये मेरे को लिपना उपना नहीं आता है, कैसे लिपते हैं, क्या करते हैं, मेरे को नहीं पता भाई। घर लिपनी ला, मैं बताहूँ जैसे लिप के। लिपनी? हाँ, वो तो है, लिपनी क्या होता है? क्या होता है? गंजी में धर ले, बाल्टी में धर ले, पानी, पानी धर के ऐसे गोबर करके लीप। एक बात बताऊं दाई, मेरे से तो ये सब नहीं होगा। हाँ। मतलब मम्मी जी है ना, मुझे भी ना वो जो वो हमारे वो है ना, मेरे पति है ना, हाँ। वो आपको क्या दाई दाई बोलते रहते हैं ना, मेरे को भी उन्हीं का आदत पड़ गया है दाई, लेकिन मैं ना मम्मी बोलूंगी आपको, ठीक है? हाँ। मम्मी जी, मेरे से ये सब नहीं होगा, मैं चल भाई, मैं वॉशरूम जा रही हूँ ना। मैं बतावा जहाँ चल सीखा चल भाग जान होती बार। चलो वॉशरूम से तो आ गई। और सुनो ना, सुनो ना। हाँ। वो क्या कहते हैं आपको, खोरबहरिन जी। हाँ। वो लिपनी पोतनी कहाँ है, बताइए ना। ओ दे, देवा, तोर आँखी नहीं दिखत, तोर आँखी फूट गे, नहीं दिखत, ओतना बड़े पोतनी हे, मारे हे, ओमा ते पानी हे, गोबर पानी हो गया, हो गया, चुप रहो, ठीक है? आँख वाँख को मत फोड़ो, मेरे को दिखाई दे रहा है। पूछ तो कैसे पूछत हे? तो ओदे तो माढ़े हे त। नाक को उठा उठा कर बात मत किया करो, ठीक है? काली सी है, भद्दी सी, और मेरे से बात करती है। कहीं केहे हच का ओ? कुछ नहीं बोली हूँ भाई, तुमको मैं क्या बोल सकती हूँ? अब मेरे को इसको लीपना पड़ेगा भाई। कैसे लीपते हैं इसको? ये ब्रश में तो हम लोग ऐसे ऐसे लीपते थे। ये चूल्हा वूल्हा भी ना क्या, हम लोगों के घर में तो गैस था, हम लोग ऐसा चूल्हा वूल्हा को कभी नहीं लीपे हैं। How dirty, ये तो जानवर का लैट्रिन है भाई, इससे घर को कैसे लीपा जा सकता है? ये लोग बहुत गंदे लोग हैं। लेकिन लीप डाले वो। लीप तो रही हूँ मॉम। ले चल यार, एती त लीप डाले त। थोड़ा सा बस बचा है, आप जाओ, मैं आ रही हूँ। ले चल, लीप के जल्दी आ एती। अरे जाओ ना भाई, दिन भर भाषण झाड़ती रहती हो एकदम से। अब ये तो लिपा गया, अब जा रही हूँ, उस बुड्ढी का फिर से भाषण सुनूंगी, क्या बोल रही है। अब तो दिन भर मेरे को कुछ ना कुछ बताती रहती है, ज्ञान देती रहती है, जैसे मेरे को तो कुछ आता ही नहीं। या ना वो मोहनी, अभी नहीं लीपे हच वो, कतका बेर हो गे वो। अरे हो तो गया, बताओ ना क्या हुआ मम्मी जी, आप चिल्लाती रहती हो। लिपा गे मोहनी, ओती ह वो? हाँ, लिपा गया। अउ तिंवरा हे ना, तेला दे दे बेटी, ओदे जांता हे, अउ उही ला रांधबे सब्जी। क्या धरूं, क्या धरूं? तिंवरा, तिंवरा। तिंवरा को? हाँ। वो क्या होता है भाई? क्या होता है, चल मैं दिखाऊंगा। What? क्या दिखाओगे आप मुझे? जैसे ऐसे खेत में बोता है ना तिंवरा, उसको हम लू के लाए हैं, ओला चल दरबे, ओदे जांता है। अच्छा। हाँ, वही सब्जी बनाबे अभी। ये काम एकदम डिस्गस्टिंग है क्या? मतलब एकदम वो मेहनत वाला? नहीं, नहीं, ऐसे ऐसे जांता नहीं हिलाबे। ऐसे ऐसे हिलाते हैं उसको? हाँ, हाँ। और ऐसे वैसे ना गर गर निकलेगा। अच्छा, तो वो दर दर से निकलता है? तो चल ना, मैं देखाहूँ, चल दरबे तैं, चल। चलो, चलो। चल। कहाँ कहाँ फंस गई मैं ऐसे? कहाँ कहाँ? ये दे, ये धर ले माँ के। ये दे, यही में वही तहाँ ले ऐसे ऐसे दरबे। इसी में दरना है? हाँ, वही में ओइर के दरबे। हाँ। ठीक है। कैसे दरूं भाई, समझ में नहीं आ रहा है। आह, इतना वजन है ये तो। मुझे लगता है कि इसके अंदर में डालने से ना ये खुद अपने आप क्या दरा जाएगा। अरे वैसे नहीं डारे ये री, ये मा ऐसे करके ये मा डार, वैसे ऐसे डार। क्या बोला मम्मी जी आपने मुझे? लेढ़ी? ये क्या है? तो तुम इधर नहीं डारेगा, ये मा डारेगा। अरे। तो अंदर में डारता है, ये मा डारता है, ऐसे दरबे त निकली ये मा। ऐसा है क्या? हाँ, सॉरी। तो तुम इधर से डारता है। अच्छा, मेरे को लगा कि इधर से डालते हैं क्या? वो मा डालो। इसमें डालूं? हाँ, ठीक है। अब आप जाओ, मैं कर लूंगी। मम्मी जी। ऐसे हिला से नहीं हो। तो कैसे मैं ऐसे करो, ऐसे। ओह, ऐसे डालते हैं? हाँ, तब निकलेगा। ये तो बहुत ज्यादा वाला काम है आज तो पूरा मैं। मम्मी जी, इसको दरने के बाद क्या करेंगे हम लोग? उसको फून लेना, फून के सब्जी बनाना। सब्जी इसमें? हाँ। हल्दी मिर्ची डालकर सब्जी बनाते हैं? हाँ, हल्दी मिर्ची डाल लेना ओमा। हाँ। हाँ। तो मम्मी, एक काम करते हैं ना, हम लोग बाजार से सब्जी लेकर आ जाते हैं, इसमें दरने की क्या बात है? अब यहू बना ले, बाजार से सब्जी लाबे, दाल सब्जी बनाना है। अच्छा। हाँ। जाओ भैया, मैं कर रही हूँ। ले करो। अरे हाँ, एक काम करती हूँ, वो मेरा कोंदा वाला देवर है ना, सोया है अभी तक, उसी को उठाती हूँ और ये सब काम उसी से करवाऊंगी। ये सब गंवार वाला काम मेरे से नहीं होगा भाई। बैठा हूँ तोला ट्रैक्टर मा वो। नहीं बैठा तोला तोर ट्रैक्टर मा। आना। देवर जी। हाँ। देवर जी। उठो ना देवर जी। करने का टाइम नहीं है। हाँ? उठो और उधर जाओ, तिवरा को दरो। अभी, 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 अभी ना। तो मैं क्या यहाँ नौकरानी दाल धरने के लिए आई हूँ? अभी, अभी, हाँ? अबे, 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 अबे। अभी। काम करोगे कि नहीं? अभी, अभी, अभी। ये क्या है भाई साहब, अब क्या है ये? कुछ समझ में नहीं आ रहा। जाओ, जाओ ना प्लीज मेरे प्यारे देवर जी, जाओ। अभी, अभी, अभी। पैर तो दबा। अभी, अभी। अभी, अभी। क्या? अभी, अभी, अभी। अरे यार, ये बेवकूफ तो मुझे पैर दबाने के लिए बोल रहा है। अब क्या करूं? अपना काम निकालने के लिए कुछ तो करना पड़ेगा ना। दबा देती हूँ, कौन सा कोई देख रहा है। अभी, अभी, अभी। लेकिन आप काम करोगे ना, दाल वो क्या है? हाँ, अभी, अभी, हाँ। हाँ, चलो, फिर हाँ। ऐसे लमाओ ना पैर को, ऐसे। अरे, अरे, अरे। अच्छा लग रहा है, अच्छा लग रहा है। अरे, अरे, कस रे बाई, ते देवर के ते पैर दबात हस। आज तक के मोर गोड़ हाथ ला नहीं दबात। अउ कस रे साले नहीं तो ते भाभी कर ते हा गोड़ हाथ ला ते चपकात हस, तो कहीं लाज शरम लगथे त नहीं लगे रे? अभी, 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 अभी। मैं बता रही हूँ, मैं बता रही हूँ। हाँ। आप तो कभी मेरा हेल्प करते नहीं हो। हाँ, हाँ। वो बेचारा मेरा हेल्प करूंगा बोल रहा है, वो क्या आपकी मम्मी मेरे को बोली है दार वार को धरने के लिए, वो सब मेरे को कहाँ आएगा? आपकी मम्मी मेरे को क्या क्या ये सब चीज ला छोड़ रे बाई, खेत खार ला घूम फिर के आत हों, धान बोआ गे सब झन के, हमर धान पान ह नी बोआ हे। चल मोर खाना वाना कोन दिही, मैं नहा धो के आत हों, अउ जल्दी मोर बर खाना निकाल के तेह रख, अउ एकर बाद में ते मत, मैं साफ बता के जात ना, नहीं तो फिर देखे नहीं तोला देखा दूं साले। सब लोग तो मुझे ही काम देते हैं। वो हमारे घर में एक जन है, उसकी बहन, उसको कोई नहीं बोलता। मैं ही काम, छी! ये तो सब गंदे हैं, सब गंदे हैं ये। अभी, अभी, अभी। ये वो, ये मोहनी, कहाँ निकल गेथे? एक कनी घर में नहीं रहा वो। आगी आंधन करती। क्या हुआ मम्मी, इतना क्यों कहाँ किंदरत रहिथस वो? हाँ। अउ सब्जी उब्जी सिलहो डरते नहीं, आगी बारबे नहीं। हाँ, मैं तो किंदर रही हूँ इधर उधर। आप लोग, पूरे घर के लोग मुझे काम पर काम सौंप कर चले जाते हो और किंदर रहे हो, किंदर रहे हो बोल रहे हो। तो काम करबे नहीं, कैसे जाए? अउ सब कर दारो रांध डरबे, अउ करेला के सब्जी बना डरबे, सिलहो डर करेला। मैं नहीं जा पाऊंगी मम्मी, आप दोनों जने यहाँ बस खाली बैठे हो, जाओ ना करेला को तोड़ कर ले आओ। हम नहीं तोड़े सकन बेटी, जा तहीं तोड़ डर। मैं नहीं जाऊंगी भाई। नहीं जाए तो काला रांधबे ले तो। अरे तो मेरे ऊपर ही है क्या? ये नहीं रांध पाएगी? इतनी बड़ी हो गई है। ये तो है, अभी सीखे नहीं रांधे ला। पता है, ये तो रांधे भी नहीं, कैसे करबे? अच्छा, मैं बहू हूँ तो मैं यहाँ पर रांधूंगी, ये जरूरी है। लेकिन इसकी बेटी इतनी बड़ी हो गई है, ये अभी नहीं सीखी। नहीं सीखे, अभी कुछ कमे नहीं सीखी। मैं नहीं तोड़ूंगी करेला को। जाओ, जे ये हे, धर ले, बर्तन हे, अउ जा सब करेला सिलोबे त रांधबे। ये कहाँ ले शहर के बहू ले आनिस हे बेटा ह, खेत देखे गे हे, तेनो नहीं आवत हे। अउ कहीं बूता ल जोंगबे त खाली बेटी ला तो जोंगत नहीं, अतेक बड़ अइसे हो गे कि कइसे झन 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 करथे भैया ह, हमर बाते नहीं सुने, त ले कइसे करियो मैं? अउ टूरा कहाँ हे तेकर पता नहीं हे। शहर ले बहू लाने हे, बेटी हे गो भाई। ये लोग क्या क्या घर में ही पूरा जमा कर रखते हैं, करेला वरेला। मिल भी तो नहीं रहा है, क्या करूँ समझ में नहीं आ रहा है। और ये लोग मेरे को बिना मतलब का काम जोंग देते हैं, जा करेला तोड़ के ला, ऐसा करके ला, वैसा करके ला। मैं तो यहाँ पास नौकरानी बन गई हूँ एकदम से। कैसे नहीं है यहाँ पर, तो करेला ही नहीं है। ये दे। अब ये काम और ऊपर से ये फोन परेशान करेगा। अरे, डैडी का फोन है। हेलो। हेलो। प्रणाम डैडी। खुश रहो बेटी, क्या कर रहे हो? ये दे, करेला टोर रही हूँ। करेला? हाँ। चलो ठीक है, मस्त मसाले में रांधना उसको। हाँ, यहाँ तो मसाला भी भरपूर रहता है पिताजी, क्या बताऊँ आपको, ऐसे घर में तो भेजे हो आप मेरे को कि यहाँ पास वो तिवरा छोटा छोटा था, हाँ। उसी को मेरे को दरने के लिए बोल दिए थे। अब वो आप नहीं समझोगे कि क्या दरना है उसको। हाँ, हाँ। मैं यहाँ आकर ना सब समझ गई हूँ। क्या समझे? क्या समझी हूँ क्या? यहाँ दिन भर मेरे को यहाँ लोग काम बताते रहते हैं। वो मेरी ननद है, वो आती है, वो भी काम बताती है। खाली मेरे आँखी को बोलती है, "तेरा आँखी फूट गया है क्या?" ऐसा वैसा ऐसे करके बोलती है। नहीं, नहीं, बच्ची वैसे नहीं बोलता। देखो ननद, देखो, यहाँ पर तो भी है ना, अब समझो उसको, रेस्ट लो, अच्छा से करो, हैंडल करो यार। क्या बोलना चाह रहे हो? ये रेस्ट वेस्ट क्या? मैं सब कुछ समझ में नहीं आ रहा है पिताजी। देखो, बात को समझो, वो तुम्हारा अब घर है, अब वहीं पर आप जीवन यापन करो, ठीक है? वही तो कर रही हूँ ना, जीवन यापन। ठीक है, देख लो, अच्छा से रहना बेटी, और दो चार दिन के बाद मैं तुमको लेने आ रहा हूँ, घूमने आ रहा हूँ, ठीक है? आ रहे हो? हाँ। एक काम करना, आप मत आना, ठीक है? मैं रख रही हूँ कॉल को। सबको हंसी मजाक सूझा है, इधर मेरा ये लोग क्या हाल कर दिए हैं इनका, इनको कोई वो नहीं है। क्या करूँ? हाँ, एक रास्ता है मेरे पास। वैसे भी तो जो मेरा बीएफ था, वो मेरे को अभी भी मेरे साथ शादी करने के लिए रेडी है, उसी के साथ चली जाती हूँ। ये सब गंवार लोगों से ना पीछा छूट जाएगा। क्या करूँ, अभी कॉल कर लूँ क्या? कर लेती हूँ। नंबर क्या था यार? हाँ, नंबर था। हाँ, आराम से बैठ कर कॉल करूँगी, दिन भर थक गई हूँ। हेलो। हेलो। हाँ जी। हाँ मोहनी। क्या कर रहे हो? कुछ नहीं। मेरे को ना आपकी ना बहुत याद आती है। क्यों, आपकी तो शादी हो गई है ना? तो क्या करूँ, शादी तो मेरे पापा लोगों ने कर दिया ना मेरा। मैं तो आपको ही चाहती हूँ ना अभी तक से। तो मैं क्या करूँ भाई, आप तो अपने पापा का बात मान लिए हो। सुनो ना। बोलो। मैं यहाँ आकर ना खुश नहीं हूँ, प्लीज आप आकर मुझे ले जाओ ना। हाँ। मरवाओगी क्या? ले जाओ ना मुझे आकर। मैं यार। आपको ही बोल रही हूँ। ठीक है भाई, आता हूँ। ठीक है भाई, मतलब मन नहीं है क्या आपको? नहीं, नहीं, मन तो है। तो फिर? मैं तो आपको पहले से बोला था, मेरे से ही शादी कर लो। तो ठीक है ना, पहले नहीं हुआ तो क्या हुआ? अब तो बोल रही हूँ ना, अब चलो हम लोग दोनों जने जाएंगे साथ में, बहुत खुश है। ठीक है, ठीक है, लेकिन आपका पति गरीब था तो हनीमून पे नहीं गया होगा। अरे उसका छोड़ो ना भाई, ये लोग हनीमून को ना नहीं जानते हैं, पता है। अरे वो सब को छोड़ो, आप आओगे कि नहीं ये बताओ मुझे। आ रहा हूँ, आ रहा हूँ, अभी तुरंत आ रहा हूँ, कार में ले जाऊंगा तेरे को। सुनो ना, कहाँ पास आओगे बताओ? स्कूल के पास। नहीं, स्कूल के पास मत आना। एक काम करना, वो चौक है ना, चौक। अच्छा, वो बुढ़ादेव चौक। हाँ, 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 वहीं पास आना, ठीक है? और मैं ना चुपचाप से आऊँगी मुँह बांध के, फिर वहीं पास से हम लोग फरार हो जाएंगे। ठीक है, ठीक है, सीधा गोवा भागेंगे। हाँ, ठीक है, चलो फिर मैं रख रही हूँ, मेरे को तैयारी करनी है। ओके, बेबी। कितने बजे आओगे आप, कितने बजे? 4 बजे। 4 बजे आओगे ना? हाँ। अभी कितना, अरे घड़ी नहीं पहनी हूँ यार। हाँ, अभी ना 2:30 बजे है, आप जल्दी से आओ, ठीक है? ठीक है, ठीक है, 2 घंटा लगेगा। हाँ, चलो, जान छूटी इन लोगों से। अरे, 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 ते थैला ला, झोला ला पकड़ के कहाँ जात हस जी? मैं मार्केट साइड जा रही हूँ जी, सब्जी वब्जी कुछ भी नहीं है घर में। अरे पगली, ते नवा नेवरिया आदमी हस, रस्ता बाट ला देखे सुने नहीं हस। अरे भुला उला जबे त बड़ा लफड़ा होथे। सुनो ना जी, हाँ। मैं ये देहाती लड़कियों के जैसे नहीं हूँ ना। हाँ। शहर में पली बड़ी हूँ, मेरे को सब चीज एक बार देखती हूँ ना तो याद रहता है। त सुन ना, महूँ खेत खार डहन ले आत हों, एकदम बढ़िया धान वान ला बो बांट रहे हों, अउ भूख के मारे मरत हों। अभी सब्जी ले बर जात हस, अउ जल्दी से आबे, आए, जल्दी से आबे, आए। मैं अभी गई और अभी आई। हाँ, हाँ, चल, बाय। ऐसा लग रहा है जैसे सब धोखेबाज हो जाएंगे। अभी तक तो कैसे नहीं आया भाई? 4 से ज्यादा हो गया। अरे हाँ, आ गया। जिनगी बंधा गे वो, सफरी मा वो करौंदा। इतना लेट कैसे कर दिया? अरे मैं क्या बताऊं यार, रास्ते में बहुत ट्रैफिक जाम था। चलो अब जल्दी। ठीक है, जल्दी चलते हैं। वरना कोई आ जाएगा। चलो। ढोल के डौकी हो गे फरार, अब राह बता। ये भगवान, ये देखत हस गा, मैं कोल बोलबेच करे हंव ते साग पान, नून तेल बर, मिर्ची मसाला मत जावो, नवा नवा बहू आस, त मैं पढ़े लिखे हंव, मेरे को ये आती है, वो आती है कि चल दिस या मुंधियार हो गे हे, अभी तक ले एकर सोर खबर दर्शन नहीं है, का करों, का नहीं करों भगवान। ए ढोल ढोल भैया। जयराम का? सुन ना। हाँ। ते काकर इंतजार में बैठे हस? भई गे जी, सांझ मुंधियार हो गे हे। हाँ। हमर यहाँ बाई ह साग पानी ले बर गे हे, बाजार जात हों किहिस, मार्केट तरफ गे हे। हाँ, हाँ। त ओकरे इंतजार में महूँ ह बैठे हों, कतिक जान आही त कतिक जान रांधही गढ़ही, त कतिक जान खाबो पीबो कहिके, अब महूँ खेत खार ले आत हों, त ओकर इंतजार में बैठे हों भाई। अरे भई गे, तोर इंतजार व्यर्थ हो गे गा। काबर जी? वो हनीमून में निकल गे अपन बॉयफ्रेंड संग। बॉयफ्रेंड संग चल दिस? हाँ। ये दादा, कहाँ कहाँ मैं शहर ले बहू धर के आए, शादी पर बिहाव करके ला लेंव। मोर तो आज ये शहर के बहू ह, काय आइस, मोर किस्मत फूट गे दादा।